नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत ऐ। अज्ज फ्ही किश लोकें बड़े ज्यादा वीडियो भेजे दे न, बड़े ज्यादा फोटो आए दे न। कुछ फोटो ऐसे न जेह्ड़े इस्तेमाल अस नेईं करा दे, कुछ वीडियो इस्तेमाल अस जरूर करा दे आं। इक बारी फ्ही तुं'दे अग्गें अपील ऐ कि इस वीडियो गी पूरा एंड तक्कर दिक्खो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, फालो करो। फेसबुक, यूट्यूब दौनें साढ़े प्लेटफार्म पर the news room 24 आवाज, जेह्ड़ी थुआढ़ी आवाज ऐ, साढ़ी आवाज कन्नै मिलियै इक आवाज बनग। सरकार तक्कर थुआढ़े मुद्दे जेह्ड़े पजागे। तुं'दे जिन्ने बी प्रतिनिधि हैन, उ'नेंगी अस इक इक करियै अपने स्टूडियो च सद्दा दे आं। तुं'दे मुद्दे जेह्ड़े उं'दे तक्कर असें पजाने। अज्ज साढ़े स्टूडियो च आए दे हे डाक्टर रमेश्वर होर, जेह्ड़े बनी तों विधायक न, बनी तों विधायक न, ओह् आए दे हे। उं'दे कन्नै जेह्ड़ी असें गल्लबात कीती ऐ, ओह् असें कल तुं'दे अग्गें सामने आई जाग, कल अस उसी ऑन एयर करगे। लेकिन में चाह्न्नां कि तुस सारे लोक अपने मुद्दे जेह्ड़े न, जिन्नियां बी विधान सभा हैन उत्थूं दे, जित्थूं धोड़ी साढ़ा चैनल जा दा ऐ, सारे लोक शेयर करियै बाकी आह्ले इलाकें च बी पजाओ, ताकि उत्थूं दे लोक बी अपने मुद्दे भेजन। अज्ज वीडियो कोला गै शुरुआत करने आं। इक वीडियो साढ़े कोल भेजे दा ऐ जगदीश टेलर, बाबू राम, केवल कुमार, नसीब कुमार, तिलक राज, गारू राम, ओम प्रकाश ते अजीत राज खौड़ तों आए दा ऐ कि जोगवां तों नीली नाला तक्कर जेह्ड़ी 18 किलोमीटर दी रोड ऐ, एह् प्रधानमंत्री सड़क योजना दे तैह्त अप्रूव होई ही। एह्दा सारा डीपीआर बी बनी ही, सब किश होई हा, लेकिन अजें धोड़ी एह् बनी निं ऐ। बोर्ड लग्गे दे न, बोर्डें पर लिखे दा ऐ, इन्नी कास्ट ऐ, इन्ना ऐ, पर कम्म निं होआ। ओह् आखा दे न कि इस सड़क दे बनने दा लाभ जेह्ड़ा ऐ, मल्ला बरोड़, कमांदनी तों सुंदरबनी तक्कर लोकें गी मिली सकदा ऐ, अगर एह् बनी जा ते। तुस दिक्खी लेआ वीडियो, वीडियो च रोड दी केह् हालत ऐ। एह् 18 किलोमीटर दी सड़क, एह् दस्सा दे न कि अगर एह् त्यार होई जंदी ऐ ते इत्थै बड़े सारे लोकें गी फायदा मिली जाग, कन्नै खौड़ दे जेह्ड़े उस इलाके दे लोक न, उ'नेंगी बी फायदा मिलग। इक होर वीडियो ऐ, एह् एक्स सरपंच अश्विनी होर न, अश्विनी शर्मा, इ'नें सुंगल अखनूर तों वीडियो भेजे दा ऐ। इ'नें वीडियो च दस्सा दे न कि 4 साल पैह्लें एह् ग्राउंड जेह्ड़ी यूथ सर्विस स्पोर्ट्स कोला असें लेई ही, ओह्दे बाद च असें अपने कोला गै पैसे खर्च करियै एह्दी सफाई करा दे आं। कुसै ने इस बक्खी न्हाड़ा ख्याल निं कीता। अस चाह्न्ने आं कि डिपार्टमेंट, लोकल एडमिनिस्ट्रेशन इस बक्खी ध्यान देऐ ते इस ग्राउंड दी सफाई होए, ताकि लोकें दे बच्चे जेह्ड़े न उत्थै खेढी सकन। एह् वीडियो तुस दिक्खो, किन्ना घाऽ जमे दा, किन्नी बुरी हालत ऐ इस ग्राउंड दी। ओह्दे बाद च इक वीडियो होर ऐ, एह् हरियाल तों होरें भेजेआ हा। ओह् आखा दे न कि माइनिंग जेह्ड़ी पैह्लें होआ दी ही, थोह्ड़े चिर आस्तै जिसलै पैह्ला मुद्दा चुक्केआ हा, ते स्थानीय विधायक डाक्टर जी भगत होरें बी डायरेक्टर माइनिंग कन्नै गल्ल कीती ही ते थोह्ड़ी जेही रोक लग्गी ही। पुलिस ने बी थोह्ड़े नाके नूके लाए हे, लेकिन हून परतियै जेह्ड़े न, ओह् माइनिंग जेह्ड़ी परतियै शुरू होई गेदी ऐ। ते बिजली दी तारें दा मुद्दा बी उ'नें दस्सेआ। एह् दोए वीडियो न, इक माइनिंग आह्ला दिक्खी लैओ तुस, बगैर नंबर दे टिप्पर जेह्ड़ा ऐ चंगा भरोचे दा, जेह्ड़ी रिहाल आह्ली ओह् नाला जेह्ड़ी ऐ, ऐक जेह्ड़ी ऐ, ओह्दे चा कड्ढी कड्ढियै लेआ दे न। कोई नंबर निं ऐ, कुछ निं ऐ, ते दड़ा दड़ रेता उत्थूं निकला दा। ते दूआ वीडियो तुस दिक्खा दे ओ कि रिहाल बाजार दे बिच बिजली दी तारां किन्नियां थल्लै लमका दियां न ते ट्रालियां जेह्ड़ियां पराली दियां भरोची दियां जा दियां न। कुतै अगर अग्ग लग्गी ते सारी दी सारी जेह्ड़ियां ट्रालियां न, उ'नेंगी अग्ग लग्गी जानी ऐ, परालियां बी फकोई जानियां न ते कन्नै होर बी कोई नुकसान होई सकदा ऐ। ते उं'दी एह् शिकायत ऐ कि इस बक्खी ध्यान दित्ता जा। इक ते बिजली विभाग आह्ले तारां थोह्ड़ियां उच्चियां करन ते दूआ माइनिंग दे उप्पर नकेल कस्सी जा। स्थानीय पुलिस, इक नए थानेदार आए न, यंग थानेदार न, उं'दे अग्गें बी एह् अपील ऐ कि ओह् इस मसले गी गौर कन्नै दिक्खन ते इस केह्ड़े इलाके बिच बी थोह्ड़ी गश्त करन। ओह्दे बाद च इक साढ़े कोल होर वीडियो ऐ। एह् जेह्ड़ा वीडियो ऐ, एह् गणेश नागर होरें भेजे दा ऐ, वार्ड नंबर 52, प्रीत नगर। एह् जेह्ड़ा बिल्कुल गंग्याल ते न्हाड़े कन्नै लगदा, अगर नानक नगर अस जाना होए अग्गें। वार्ड नंबर 52 प्रीत नगर च आखा दे कि जित्थै 52 वार्ड नंबर खत्म होंदा, 53 दे कन्नै, इत्थै गंदगी दे इन्ने ज्यादा ढेर लग्गे दे न कि इत्थूं निकलना मुश्कल होई जंदा। ते एह् चांह्दे न कि इस केह्ड़े जेह्ड़ा गंदगी दे ढेर न, इ'नेंगी चुक्केआ जा। ते इ'नें केई बारी ट्वीट करियै ते जेह्ड़े साढ़ी जम्मू कश्मीर स्मार्ट सिटी ऐ, इं'दे जेह्ड़े अधिकारी न, जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे जेह्ड़े अधिकारी न, उं'दे तक्कर एह् डिमांड बी भेजी दी ऐ, लेकिन अजें धोड़ी कोई कार्रवाई नेईं होई ऐ। इक वीडियो होर ऐ, एह् अननोन न जि'नें भेजे दा, इ'नें अपने थल्लै नांऽ निं लिखे दा। इ'नें आखे दा कि 400 मीटर तक्कर नाला बनी गेदा, 500 मीटर तक्कर नाला अजें होर बनना ऐ ते हालत बड़ी ज्यादा खराब ऐ ते निकली निं सकदे। एह् मंत्री, एक्स मंत्री श्याम लाल शर्मा जेह्ड़े इसलै जम्मू नार्थ दे विधायक न, एह् उं'दे घरा दी बैक साइड उप्पर नाला पौंदा ते जम्मू नार्थ गै इलाका पेआ। एह् उस बक्खी दा वीडियो तुस दिक्खो कि किन्नी बुरी हालत ऐ कि इत्थूं कि'यां लोकें निकलना ऐ। एह् अद्धा नाला बनी गेदा ते अद्धा नाला अजें बनना ऐ। ते इं'दी एह् डिमांड ऐ कि इसी जल्दी कोला जल्दी पूरा कीता जा। ओह्दे बाद च होर जेह्ड़ियां शिकायतां आई दियां न, एह् तुं'दे कोल जेह्ड़े अज्ज दे साढ़े बीडीओ हे, एह्दे च रोशन लाल होर न, ब्लाक खौड़ दे न, एह् लिखा दे न कि नारायणा मसलेआल रोड दी हालत, पैह्लें बी साढ़े कोल मसला आया ऐ कि जेह्ड़ा नारायणा मसलेआल रोड ऐ, एह्दी हालत खराब ऐ ते इसी जल्दी कोला जल्दी ठीक करने दी जरूरत ऐ। दूआ, लालू गुज्जर होर सांबा तों, इ'नें पैह्लें बी अपना मुद्दा रक्खे दा ऐ, आखदे न कि गलियां जेह्ड़ियां एम्स दे पिच्छे ऐ, एह्दे आस्तै कोई गल्ल करो। ते असें सुरजीत सिंह सलाथिया हुंदे कन्नै गल्ल करा दे आं, इक दो दिन च टाई अप होई जाना, स्टूडियो च इ'नेंगी सदगे ते तुं'दे आह्ला मुद्दा जरूर अस लालू जी हुंदे कन्नै चुकगे। ओह्दे बाद च सुमन देवी होरें लिखे दा ऐ कि अज्ज एह् लैटर लिखा दे न ते बीजेपी ने कीता केह् ऐ, कोई क्लीयर मैसेज निं आए दा। सुमन जी, तुस इक बारी फ्ही पूरा मैसेज लिखेओ ताकि कल इसी अस पूरा अपने प्रोग्राम च शामिल करचै। रामकृष्ण होर लिखा दे न कि एडजस्टमेंट ऑफ मास्टर्स, एह् जेह्ड़ियां न, एह् कीतियां जान जल्दी, जेह्ड़े जेह्ड़े बी एडजस्टमेंट होनियां टीचरें दियां। इ'नें एरिया कोई निं लिखे दा, ब्लाक कोई निं लिखे दा, तसील कोई निं लिखी दी कि केह्ड़े इलाके दी गल्ल ऐ ते केह्ड़े प्रतिनिधि कन्नै गल्ल करनी ऐ। में पैह्लें बी इक बारी अपील कीती कि जेह्ड़ा बी कोई मसला जित्थूं दा बी ऐ तुं'दा, तुस उस इलाके दी पूरी डिटेल लिखो ताकि अस उत्थूं दे प्रतिनिधि धोड़ी तुं'दी गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् पजाई सकचै। इक डिमांड आरएसपुरा तों आई दी ऐ कि मुकेश होर ने, अंकुश होर ने, एह् लिखा दे न कि अस बैंकर आं ते अस चाह्न्ने आं कि सवेरे ते शामीं दो टैम ई बस जेह्ड़ी ऐ ओह् जम्मू तों आरएसपुरा चलै, क्योंकि एह् बस थोह्ड़ा टाइम दी पजांदी ऐ ते जेह्ड़ियां प्राइवेट गड्डियां न ओह् जगह जगह सोआरियां चुक्कने दे चक्कर च बड़ा ज्यादा लेट होई जंदियां ते दफ्तर स्हेई टैमै दे निं पुज्जी सकदे। ते ई बस जेह्ड़ी ऐ ओह् इक सवेरे ते इक शामीं जम्मू तों आरएसपुरा, आरएसपुरा तों जम्मू लग्गनी चाहिदी, ताकि जेह्ड़े बैंकर्स न जां स्टूडेंट्स न, इ'नेंगी एह्दा फायदा लब्भी सकै, टैमा दे अपने स्कूल पुज्जी जान, टैमा दे अपने दफ्तर पुज्जी जान। ते एह् हे अज्ज दे साढ़े बीडीओ ते जेह्ड़े मुद्दे आए दे हे, एह् असें तुं'दे सामनै रक्खे न। ते होर बी जिन्ने बी लोक न, अस तुं'दे अग्गें अपील ऐ कि इस प्रोग्राम गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करो, लाइक करो, लोकें तक्कर पजाओ, ताकि होर ज्यादा मुद्दे साढ़े कोल आन ते अस अपने प्रोग्राम च चुकचै। जिसलै बी अस तुं'दे इलाके दे प्रतिनिधि गी बुलाचै जां सरकार दे कुसै मंत्री गी बुलाचै, ते उं'दे सामनै एह् मुद्दे अस जरूर रखगे। तुं'दा मता मता धन्नवाद।